जांजगीर चांपा जिला के पामगढ़ म रिटायर्ड शिक्षक ले 50,000 रुपया के लूट के गुत्थी ला पुलिस 24 घंटा के भीतर सुलझा लिस। 9 मई के पामगढ़ के स्टेट बैंक के आगू ले रिटायर्ड शिक्षक रामफल निर्मलकर ले बाइक सवार दू युवक 50,000 रुपया लूट के फरार हो गए रहिन। घटना ला गंभीरता ले लेत हुए एसपी पारुल माथुर हा मौका के निरीक्षण कर सीसीटीवी फुटेज ले प्राप्त हुलिया के आधार म सब्बो थाना म अलर्ट जारी करिस अउ नाकाबंदी कराइस। ए दौरान मुखबिर ले सूचना मिलिस के आरोपी रायगढ़ जिला के नट गिरोह के सदस्य हे, जेकर बाद पुलिस दू टीम के गठन करके आरोपी मन तक पहुंचिस। पुलिस ला देखत ही आरोपी मन भागे के प्रयास करे लगिन, जेला पिस्टल अड़ा के काबू करे गइस। पुलिस तीन आरोपी ला धर दबोचे हे। ए तीनों आरोपी सक्ती म किसान के डिक्की ले 37,000 चोरी सहित आधा दर्जन दूसर अपराध म भी संलिप्तता स्वीकार करे हे। दिनांक 9/5/19 को प्रार्थी रामफल निर्मलकर, निवासी नरियरा का रहने वाला, पामगढ़ थाने में आके रिपोर्ट लिखवाया कि एक बैग जिसमें 50,000 रुपए और अन्य दस्तावेज, एटीएम, पासबुक और उसको एक अज्ञात व्यक्ति के द्वारा उसके पास से लूट कर फरार हो गया, उसकी रिपोर्ट लिखाई गई। इसकी सूचना पर तत्काल मौके पर पुलिस अधीक्षक महोदय पहुंचकर बैंक के सीसीटीवी फुटेज देखे गए। सीसीटीवी फुटेज में आरोपियों की पहचान की गई और आरोपियों की पहचान करते हुए तत्काल एक टीम बनाई गई। एक टीम को अकलतरा थाना प्रभारी के हमराह प्रधान आरक्षक के रवाना किया गया। आरोपी की पहचान एक नट गिरोह के सदस्य के रूप में की गई और नट गिरोह के घर का पता लगाकर उसके घर पंडरापाठ कापू रवाना किया गया। ये वहाँ पर ये टीम पूरी रात रुकी रही। दूसरे दिन ये बस स्टैंड पर इस ऊहापोह में थे कि वो कहाँ जा रहे हैं। वो अचानक से एक मोटरसाइकिल जो व्हाइट कलर की अपाचे है, उनके बगल से गुजरी और जो सोल्ड थी, उसको देखते ही उन्होंने अपना साहस का परिचय, बिना देर किए उसका पीछा किया। पीछा करने पर देखा कि वो जो सामने आरोपी है, अपाचे वाला, कुछ दूर जाकर कार्यालय के सामने अपनी मोटरसाइकिल को रोका और अन्य दो व्यक्ति जो मोटरसाइकिल में रुके हुए थे, उनसे बात करने लगा और उसी का फायदा उठाकर हमारे टीम के दोनों सदस्यों के द्वारा उनको घेराबंदी करके पकड़ा गया, उनको कब्जा में लिया गया और उनसे कड़ाई से पूछताछ करने पर उनके द्वारा अपराध स्वीकार किया गया।